उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सबो झन। दंतेवाड़ा जिला म तीन नक्सली मन करिन आत्मसमर्पण। लोन वॉर टू अभियान के तहत समर्पण के बारे में दीन हावे जानकारी एसपी ह। प्रदेश के नक्सल प्रभावित क्षेत्र में चलाए गए लोन वर्राटू अभियान से प्रभावित होकर के दंतेवाड़ा जिला में तीन नक्सली मन आज आत्मसमर्पण कर दिन। इस संबंध में पुलिस अधीक्षक गौरव राय ह बताइन हे कि पाछू करीब 3 से 4 महीना से लगातार लोन वर्राटू अभियान ला अच्छा सफलता मिलत हे। राज्य सरकार के नक्सल पुनर्वास नीति के व्यापक प्रचार प्रसार के कारण बड़ संख्या में नक्सली मन समाज के मुख्य धारा में शामिल होए बर लगातार पुलिस से संपर्क करत हें। नक्सली मन के कहना हे कि अमानवीय, आधारहीन विचारधारा और शोषण अत्याचार से तंग आकर के अब ओमन खुद समाज के मुख्य धारा में शामिल होना चाहत हें। यही कड़ी में आज तीन नक्सली कमांडर मन मुख्य धारा में शामिल होइन। पुलिस अधीक्षक ह बताइन कि ये तीनों नक्सली मन ला राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत 25-25 हजार रुपए के आर्थिक सहायता प्रदान करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुंगेली म भारतीय जनता पार्टी के विधायक पुन्नूलाल मोहले के मौजूदगी म कांग्रेस के स्थानीय कार्यकर्ता मन ह भारतीय जनता पार्टी म करिन हवे प्रवेश। लोकसभा चुनाव के दौरान ए दरी कांग्रेस के अलग-अलग इलाके में बड़ संख्या में पदाधिकारी और कार्यकर्ता मन कांग्रेस ला छोड़ करके भाजपा में प्रवेश करिन। ऐसे ही घटना मुंगेली विधायक पुन्नूलाल मोहले के मौजूदगी में कल जिला मुंगेली के शहर कांग्रेस के सचिव के साथ होइस। जिला कांग्रेस के शहर इकाई के सचिव रितिमा लाल ह कल पुन्नूलाल मोहले की मौजूदगी में भाजपा में प्रवेश करिन। उनकर कहना रहिस कि कांग्रेस में लगातार बहुत समय से उनकर उपेक्षा होत रहिस हे और उनला काम करे के अवसर भी नहीं मिलत रहिस हे। एखर सेती ओहा अभी भाजपा में प्रवेश करे के इच्छा जताइन और विधायक पुन्नूलाल मोहले के समर्थन से उनकर भाजपा में प्रवेश होइस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मनेंद्रगढ़ जिला म एक झन मतदाता ला वोट डाले के नहीं मिलिस मौका। नाराज मतदाता दर्ज कराइन हवे अपन शिकायत। देखो हमर खास रिपोर्ट। लोकतंत्र में जहां एक तरफ हर मतदाता ला अपन मताधिकार के इस्तेमाल करना हे, वहीं ऐसे भी स्थिति कई बार देखे बर मिलत हे, जब लोग मन के मतदाता सूची में नाम या तो गलत हे या कोई और जानकारी गलत होए के कारण ऐसे मतदाता ला वोट डाले से वंचित रहना पड़िस। ऐसी ही घटना मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिले के झगराखांड नगर पंचायत में होइस, जहां वार्ड क्रमांक 6 में रहने वाला 58 वर्षीय रंग साय यादव ह अपन मताधिकार के इस्तेमाल नइ कर पाइन। जब वो पहचान पत्र लेके मतदान क्रमांक 26 में पहुंचिन, तो वहां बैठे कर्मचारी मन किहिन कि उनकर नाम मतदाता सूची में नहीं हे, एखर सेती वो वोट नहीं डाल सके। एखर बाद वो दूसरा तरीके से भी जब पहचान बताए की कोशिश करिस, तब भी ओला वोट डाले के मौका नहीं मिलिस। ये बात से बहुत निराश होकर के रंग साय यादव के कहना रहिस हे कि वो ह वोट डालना चाहत रहिन, लेकिन तकनीकी गड़बड़ी से ऐसे नहीं हो पाइस। बाइट रंग साय यादव। ऐसे देश प्रदेश में कतकोन मतदाता हो सकत हे, जेमन ला कल वोट डाले बर नहीं मिलिस। निर्वाचन आयोग, जिला प्रशासन ला ऐसे व्यक्ति मन के निश्चित रूप से समाधान कोई न कोई तरह से ढूंढना जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार म तीन विधानसभा क्षेत्र के जम्मो वोटिंग मशीन ला स्ट्रांग रूम में सील बंद करके रखे गिस। केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन ला करे गिस हे तैनात। प्रदेश के अलग-अलग जिला में कल लोकसभा चुनाव के तीसरा चरण के तहत मतदान की प्रक्रिया पूरा होए के बाद इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ला सील बंद कमरा स्ट्रांग रूम में बंद करके रखे गे हे। ऐसने ही कार्रवाई बलौदाबाजार के जिला मुख्यालय में भी होइस, जहां के निर्वाचन आयोग के सामान्य प्रेक्षक संजय कुमार और जांजगीर चांपा लोकसभा क्षेत्र के सामान्य प्रेक्षक के प्रतिनिधि रमाकांत दुबे की मौजूदगी में सहायक निर्वाचन अधिकारी के मार्गदर्शन के अनुसार सबो ईवीएम मशीन ला स्ट्रांग रूम में सील करके रखे गिस। स्ट्रांग रूम ला बंद करे के बाद यहाँ सीमा सुरक्षा बल के जवान मन ला तैनात करे गे हे। उप जिला निर्वाचन अधिकारी डहार ले बताए गे हे कि अब ये कमरा केवल मतगणना के दिन 4 जून के ही खोले जाही। फिलहाल बलौदाबाजार जिला मुख्यालय में विधानसभा कसडोल, बलौदाबाजार और भाटापारा से आए ईवीएम मशीन ला रखे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर म एक ठन घर म लगिस आगी, कीमती सामान जल के होइस खाक। पुलिस ह घटना के करत हावे जांच पड़ताल। बलरामपुर जिला के वाड्रफ नगर इलाका में घर में भीषण आग लगे के घटना कल सामने आइस हे। एखर से घर में रखे लाखों रुपए के सामान जल के राख हो गे। आग लगे के कारण पता नहीं चल पाए हे। फायर ब्रिगेड की टीम ला मौका में बुलाए गे रहिस हे, लेकिन ओकर बाद भी काफी समय के बाद तक आग में काबू पाना संभव नहीं हो सकिस हे। मामला के सूचना स्थानीय प्रशासनिक अधिकारी मन ला घलो दे गे रहिस हे, ये घटना रघुनाथ नगर क्षेत्र के हरी गांव के अंदर होए रहिस हे। फिलहाल नुकसान के आकलन करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भिलाई के अस्पताल म भर्ती मरीज ला एम्बुलेंस के मदद ले मतदान केंद्र ले जाए गिस। परेशानी के बावजूद मरीज ह डालिस अपन वोट अउ करिन अपन मत के अधिकार के प्रयोग। देखव हमर खास रिपोर्ट। ए दरी वोट डलाए बर लगातार जिला प्रशासन डहार ले मतदाता जागरूकता अभियान चलाए जात रहिस हे। एक एक वोट कीमती हे, ऐसे निर्वाचन आयोग के भी कहना रहिस हे। अभियान से प्रभावित होकर के भिलाई के मिश्कल अस्पताल में भर्ती एक 75 साल की बुजुर्ग महिला भी अपन मताधिकार के इस्तेमाल करिस। दुर्ग लोकसभा चुनाव के अंतर्गत ये महिला रीढ़ के हड्डी के चोट से पीड़ित होए के कारण पिछला करीब 5 महीना से अस्पताल में भर्ती हे, लेकिन एखर कहना रहिस हे कि हम वोट डाले बर जरूर अपन अधिकार के इस्तेमाल करेंगे। एखर बाद मिश्कल अस्पताल के व्यक्ति मन एम्बुलेंस की व्यवस्था करिन। एमे पार्षद मुकेश अग्रवाल हा स्मृति नगर निवासी मरीज जयंती साहू ला वोट दिलवाए के व्यवस्था करिन। आखिर एम्बुलेंस के मदद से मतदान केंद्र में पहुंच के जयंती साहू हा अपन मताधिकार के इस्तेमाल करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ के बहुत अकन जिला म होइस हे बूंदाबांदी, संगे संग रायगढ़ म कतकोन जगह आंधी तूफान के संग बरसात होए ले जनजीवन होइस हवे प्रभावित। गर्मी के असर घलो कम होइस हवे। देखो हमर खास रिपोर्ट। कल अचानक मौसम बदले के बाद राजधानी रायपुर सहित पूरा प्रदेश में अलग-अलग जगह में तेज हवा के साथ में बारिश होए से दिन के तापमान में काफी कमी आइस हे। मौसम विभाग के अनुसार अभी 1-2 दिन तक के बंगाल की खाड़ी से आने वाला नमी के कारण प्रदेश में कहीं-कहीं हल्का से सामान्य वर्षा हो सकत हे। वहीं कल रायगढ़ जिला में भी भारी बारिश और आंधी के कारण आसपास के माहौल एकदम अस्त व्यस्त हो गे रहिस हे। सुबह से ही तेज बारिश होए के कारण शहर में बिजली व्यवस्था भी ठप्प हो गे रहिस और कुछ जगह में ट्रांसफार्मर भी उड़ गे रहिस हे। ऐसे ही समाचार कुछ अलग-अलग जिला से भी मिले हे, जहां बारिश के कारण जनजीवन प्रभावित होए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। महासमुंद जिला के सिंघोड़ा म पुलिस ह तकरीबन 19 लाख के हफीम ला जब्त करिन हे। राजस्थान से आने वाला आरोपी ला करे हवे गिरफ्तार। महासमुंद जिला के सिंघोड़ा इलाका में पुलिस ह एक ट्रक ला छापा मार के ओमे रखे करीब 1904 किलो अफीम जब्त करे हे। ये मामला में एक आरोपी ला गिरफ्तार भी करे गे हे। पुलिस डहार ले बताए गे हे कि जब्त करे गे अफीम की कीमत करीब 19 लाख रुपए हे। पूछताछ के दौरान आरोपी ह बताइस कि ओहर राजस्थान के रहने वाला हे और ट्रक में छुपा के जोन अफीम ला यहाँ लावत रहिस हे, ओला राजस्थान के रास्ते दूसर प्रांत में बेचे के तैयारी रहिस हे। फिलहाल पुलिस डहार ले नारकोटिक्स अधिनियम के तहत मामला दर्ज करके आरोपी से पूछताछ करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। काली ले स्कूल अउ हायर सेकेंडरी स्कूल के परीक्षा के नतीजा घोषित होने वाला है। शिक्षा मंडल के साइट म ऑनलाइन रिजल्ट देखे के व्यवस्था घलो करे हवे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले हायर सेकेंडरी स्कूल और हाई स्कूल परीक्षा के परिणाम कल घोषित करे जाही। कल दोपहर 12:30 बजे मंडल के रायपुर स्थित कार्यालय में ये नतीजा ऑनलाइन तरीका से घोषित करे जाही। इस संबंध में मंडल के अधिकारी मन डहार ले बताए गे हे कि रिजल्ट ला माध्यमिक शिक्षा मंडल के वेबसाइट में कोई भी छात्र अपन रोल नंबर दर्ज करके देख सकत हे। संगे संग विषयवार नंबर के जानकारी भी वेबसाइट पे उपलब्ध कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।